हेलो दोस्तों कल्ह ख़ुर्शीद शाह जेको मुछू उन मुछूअ जी तव्हां प्रेस कॉन्फ्रेंस ॾिठी की जेको आहे सो उन खां साफ़ हिकिड़ो सुवाल थो पुछे की जेको आहे सो तव्हां प्रिया कुमारी लाइ कहिड़ो आवाज़ उथारियो आहे, छो ख़ामोश आहियो, तव्हां ठग शाह चकुलाई मुंहिंजा माइट। त कावड़ लॻी वई ख़ुर्शीद शाह खे ऐं चवेसि थो की जेको आहे सो 2.5 सालनि खां पोइ तव्हांखे छो यादि आई आहे। मतिलबु अल्फाज़ ॾिसो की हिकिड़ी नियाणी गुम थियल आहे, उहा तव्हांखे 2.5 सालनि खां पोइ छो यादि आई आहे, मतिलबु विसारे छॾियो, न यादि कयो। चकुलाई शाहनि जे हथ में आहे सिंध, पोइ तॾहिं आहे सिंध सॼी तबाह। वरी उन साफ़ी खे अञा ख़ुर्शीद शाह मुछूअ धमकी बि ॾेई छॾी त तोखे मां अकेलो कैमरा न हुजे, साफ़ी न मीडिया न हुजे, त पोइ तोखे मां अकेले में जवाबु ॾींदुसि, चङे नमूने सेखारींदुसि। ठग शाह गुंडा, नियाणी गुम थियल आहे, मीडिया उन खां सवाल थी पुछे त उन सवाल ते चिड़ थी लॻेसि त 2.5 सालनि खां पोइ छो यादि आई अथव पंहिंजी तव्हां जूं रनूं गुम थियनि जीजाऊं। त पोइ ख़बर ॾियो, पंहिंजनि जीजाउनि खे लिकायूं वेठा हूंदा आहियो। असद शाह जी जेका माउ वेशी असद शाह जेको राणीपुर जो, उहा जीअं मीडिया सां विढ़े पई, वेरियल शाह मुंहिंजा माइट मूंखे त था माराइनि दोस्तो, मूंखे त था माराइनि, रोज़ था चवनि त पकड़ायूंसि, केॾीमहिल चवनि त जानी जुनेद खे कूड़ो मुक़ाबिलो करे एनकाउंटर में मारायूंसि। दोस्तो कंहिंखे ॾियांव दाह। सवाल पुछण ते ख़ुर्शीद शाह मुछुनि खे बाहि लॻी थी वञेसि। गैरत हुजे असां में, माण्हुनि में, सभिनी में, त ख़ुर्शीद शाह मुछुअ जे मुछुनि में लड़कनि। त नियाणी गुम थियल आहे, तूं चवीं थो 2.5 सालनि खां पोइ छो यादि आई आहे। न हुजे माण्हुनि खे यादि, पंहिंजी नियाणी विसारे छॾनि। तव्हां विसारियो पंहिंजियूं रनूं। ख़ुर्शीद शाह वारा 8 शादियूं कंदो आहे, पेट्रोल पंप गिफ्ट ॾींदो आहे नंढियुनि नंढियुनि उमिरि जी छोकिरियुनि खे। मां तव्हांखे पहिरियां बि ॻाल्हि कई त ख़ुर्शीद शाह 8 शादियूं कयूं मुंहिंजे माइट, नंढियुनि नंढियुनि छोकिरियुनि खे, पोइ उन्हनि खे गिफ्ट ॾींदो आहे त तोखे पेट्रोल पंप थो ॾियां, तोखे शॉपिंग मॉल में दुकान थो ॾियां सिंध जे बजटनि जे पैसनि मां। तॾहिं सिंध जी तालीम बि तबाह, त हर शइ तबाह। मूंखे त था माराइनि, जेॾीमहिल मारियो वञाव त पोइ मुछुनि में पोइ लड़के जो भला दर ॿेले जा चुटूं शाह।